गुड मॉर्निंग, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन मोर ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त आशा करत हूँ आप मन सब बने बने हो, मस्त हो, स्वस्थ हो। त आज के ब्लॉग मोर आवत हे, काली देखहू, है ना। आज हरे मंडे। आप मन सोचत हो डेली डेली ब्लॉग काबर अपलोड नहीं करे डेली डेली, त मैं डेली डेली नहीं बनाऊँ, काबर कि रोज रोज वही चीज़ ला देख देख के आप मन भी बोर हो जाहू डेली के वही सब, है ना। एकरे सेती मैं ह नहीं बनाऊँ डेली डेली, वही डेली रथे, है ना। त आज बनात हूँ, बीच बीच में तो बनाहूँ। आज हरे मंडे, त आज के दिन जरूर बनाहूँ। ये देखो मौसम मन ह आज के बद्दल जैसे है मौसम पूरा, कितना सारे पूरा यही उड़त है ना। त चलो फिर देखात हूँ, वीडियो के एंड तक बने रहू। चैनल में नया हो सब्सक्राइब कर दू। ये देखो संगवारी हो, कितना सारा चिड़िया मन ह देते ह उड़त हे। पहली बहुत देखे ल मिले चिड़िया, कौआ मन ह, आज के डेट में ज़्यादा मिले नहीं, देखेच ला नहीं मिले। छत ले नीचे आ गे हों, है ना, जस्ट अभी आ हों छत ले नीचे। इधर नीचे आए के बाद तभी मोर काम बचे हे। वेणु चले गे स्कूल, ओकर सुबह स्कूल लगत हे अब, डेली बेचारी सुबह सुबह जाथे स्कूल, है ना। त मैं झाड़ू पोछा लगाए के बाद आप मन से मिलथों। हमन बाड़ा में बिही टोड़े बर आ हन, लेकिन बिही हमन ला मिलत नहीं है अच्छा से। मम्मी, बिजली बिल इधर। के हजार है? अतना यूज कैसे करथस? 1150। अच्छा संगवारी हो, हमर घर के बिजली बिल आ गे हे, अउ अतना लंबा आहे कि बिजली बिल देखे के लायक नहीं है। त हमन जाने वाला हन मंदिर। त चलो आप मन ला हमर गांव के शिव जी मंदिर के दर्शन कराबो। त नहा डरे से नु? No, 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 no. नहा के गई थी कि बिना नहाए गई थी? सच सच बताना। 12 बज गए हैं संगवारी हो, 12 बजे से ज़्यादा हो गए हैं, बजने वाला है। अब हमन तो अच्छा वेणु, जस्ट बगल में ही संगवारी हो आंगनबाड़ी हे, लइका मन ह उहाँ खेलत हे, त आवाज आवत हे बहुत। एदे मंदिर के जस्ट बगल में हे। वेणु ह अंदर करत हे पूजा, मेहा करके निकल गे हूँ बाहर में। कैसा लग रहा है वेणु दर्शन करके, है? जय जोहार संगवारी हो। अउ तकदीर मूवी देखत हन, आप मन ला पसंद हे कि नहीं बताहू। मूवी कोन कोन देखे हो तेला बताहू। नया नहीं है लेकिन पुराना है, तभो सब झन देखते हैं ना। जय जोहार संगवारी हो, आज हमर गाँव बाजार हे, तो बाजार ले आ हूँ ये सब्जी भाजी सब ला हो। ला हो। का का सब्जी ला है? जय जोहार, जय छत्तीसगढ़। मटर, टमाटर। टमाटर, आलू, भाई के, भाई के, भाई के। बनाबो अभी, बरा बनाबो। बनाए के तैयारी हो गे हे, दाल वगैरह पिसा गे हे, सब धनिया मिर्ची वगैरह डला गे हे। अउ सब्जी बनही, आलू सेमी के सब्जी बनही, है ना। त अभी बरा बनाबो पहली तो। तेल अभी मोर गरम नहीं हो हे। कोन कोन ला बरा पसंद हे तेला कमेंट करके बताहू भाई, है ना। संगवारी हो, एकर पेपर हे 7 तारीख से, हुए है अभी प्रैक्टिकल लिखत हे। देखो, प्रैक्टिकल बनावत रहिस अपन। एला मैं बनाए हूँ भाई, कैसे दिखत हे? मैं बनाई हूँ तो मैं नहीं बताऊँगी यार। अउ बाकी एकर प्रैक्टिकल के हरे, पॉलिटिकल साइंस के हरे। का पढ़े हस? आज के तो ब्लॉग ला ज़्यादा शूट नहीं कर पाए रहे हूँ वीडियो ला, काबर मोबाइल भी भैया लेगे रहिस हे, है ना। अब नहीं कर पाहूँ, कुछ खास रील्स भी नहीं है, तो काला शूट करते हूँ रील ला, तो नहीं करे हूँ, लेकिन जितना भी करे हूँ, ओला आप मन के साथ शेयर कर दूँ। कुछ नहीं। के बजे उठबे? 4 बजे। 4 बजे उठना। हाँ, ये बात है कि बंद कर तो पत्ती। ले ना, बोल ना। बहुत जोर से पैर लागी सही ले। तेरे वास्ते क्यों रे? गात हस त बने गा ना। कैसे? का कैसे? चल गुड नाइट बोल देती। शुभ रात्रि। संगवारी हो, हमन ला सुते के बेरा हो गे। चल बोल। बोल ना। शुभ रात्रि। तो संगवारी हो, आज के वीडियो ला इही कर एंड करत हो। ज़्यादा कुछ तो बनाए नहीं हो वीडियो में, जितना है इसने कुछ कुछ बसे ओमन ला। ज़्यादा एंजॉय करे के लायक नहीं है, लेकिन तब वो एंजॉय करहूँ। तो आज के वीडियो ला इही कर एंड करत हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, शुभ रात्रि। क्या है मुझको? चल गुड नाइट बोल दे। Good night.